आज आपके सभी शत्रुओं की बुनियाद मिट जाएगी, क्योंकि जिस समय संसार सोता है उस समय काली जागती हैं। ये कोई साधारण काली नहीं है, इन्हें शमशान काली के नाम से जाना जाता है भक्तों, जो श्मशान की राख से अलंकृत हैं, जो भूतों की सेना की अधिष्ठात्री हैं, जिनकी आंखों से झांकता है काल और जिनके एक मंत्र से समस्त दुष्टताओं की जड़ें तक जल उठती हैं। आज मैं उन सभी दुष्ट शत्रुओं से मुक्ति दिलाने वाली माता काली का वो महाघातक प्रचंड मंत्र का उच्चारण पाठ करने जा रहा हूँ, जिसे स्वयं शमशान काली की कृपा से ऋषियों ने साधा था। यह मंत्र मात्र उच्चारण पाठ को श्रवण करने से आपके शत्रुओं की बुनियाद तक को भस्म कर सकता है, क्योंकि ये मंत्र नहीं, ये अदृश्य शक्तियों का आह्वान है। जो शत्रु आपको बर्बाद करने या प्राण लेने की इच्छा रखता है, भूत प्रेत के साथ साथ सभी प्रकार के शत्रु बाधा को नष्ट करने वाली देवी काली का ये मंत्र आपके सभी दुष्ट शत्रुओं का बुनियाद मिटा देगी। भक्तों, सच्ची श्रद्धा भाव से संख्या के अनुसार इस मंत्र उच्चारण पाठ को बजाकर पूरा 108 बार सुने और अपने जीवन को शत्रु बाधा से तुरंत मुक्त करें। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूत प्रेत विनाशिन्यां दुष्ट संघ निषूदिनीं खड्ग कपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ओम शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशान रूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूत प्रेत विनाशिन्यां दुष्ट संघ निषूदिनीं खड्ग कपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ओम शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशान रूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूत प्रेत विनाशिन्यां दुष्ट संघ निषूदिनीं खड्ग कपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ओम शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशान रूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूत प्रेत विनाशिन्यां दुष्ट संघ निषूदिनीं खड्ग कपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ओम शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशान रूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूत प्रेत विनाशिन्यां दुष्ट संघ निषूदिनीं खड्ग कपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ओम शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशान रूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूत प्रेत विनाशिन्यां दुष्ट संघ निषूदिनीं खड्ग कपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ओम शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशान रूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूत प्रेत विनाशिन्यां दुष्ट संघ निषूदिनीं खड्ग कपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ओम शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशान रूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूत प्रेत विनाशिन्यां दुष्ट संघ निषूदिनीं खड्ग कपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ओम शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशान रूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा।
भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा।
भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा।
भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा।
भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा।
भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपाल संयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा।
भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा।
भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा।
भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ
शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालीं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालीं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालीं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालीं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालीं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालीं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालीं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालीं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालीं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालीं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा।
भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। भयानकं च वैकालिं शमशाने च विलासिनीं भूतप्रेतविनाशिन्यां दुष्टसङ्घनिषूदिनीं खड्गकपालसंयुक्तां रक्तवर्णां भयानकां प्रणमामि स्मरन्तीं तां शत्रुनाशं करोतु मे। ॐ शमशानवासिन्यै चण्डिकायै दारुणायै महाश्मशानरूपिण्यै शत्रूणां प्राणहराय कालनेत्रायै स्वाहा। अगर आपको ये वीडियो प्रभावी लगा हो तो वीडियो को लाइक करें, दोस्तों को शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करके दरबार की घंटी एक बार जरूर बजा दें भक्तों, ताकि आपके जीवन को खुशहाल बनाने वाली नोटिफिकेशन सबसे पहले आप तक पहुंचे। धैर्य रखें और सही कर्म करते हुए माता काली पर भरोसा रखें और जब भी मौका मिले चिंता से मुक्त होकर इस मंत्र उच्चारण पाठ को पूरा श्रवण करें। आपकी सभी मनोकामनाओं की पूर्ति बहुत जल्द होगी भक्तों।